सारा सामान फिट सै। आदेश महाराज। यो कड़ै आ गया रे? हे भगवान, तू भी दो घड़ी शांति तै नी बैठण देंदा। अच्छा, अच्छा, तन्नै भेज्या सै यू। इसनै भी इसकी काकी गेला लपेटे में ले लियो। हे भगवान, तेरी भी माया अपरंपार सै। आदेश महाराज। आओ बच्चा, आओ, बैठ। बड़ा ध्यान तै पैंचर का ध्यान करिए, कदे उलाहणा दे। और ठीक सै बच्चा? हाँ, ठीक है महाराज, आशीर्वाद आपका। महाराज, फिर म्हारे बारे में भी सोचा कुछ आपने? सोच्या बच्चा, सोच्या, बहुत ध्यान लगा के सोच्या। तेरी समस्या जितनी छोटी लागै सै ना, इतनी सै कोन्या। ओहो महाराज, आप जिसी महान आत्मा के आगै तै इतनी बड्डी बड्डी समस्या भी छोटी लागेगी। यो तो म्हारे ताईं बड्डी सै। अरे पहला मेरी बात तै सुण ले। थारी समस्या जितनी छोटी लागै थी ना, उतनी सै कोन्या, बहुते बड्डी सै। इसकी खातर तै कम तै कम मन्नै एक महीना रात नै समाधि में बैठणा पड़ेगा। के? एक महीने तक समाधि में रहोगे महाराज तम? मैं एक महीना तई दिन रात समाधि में ना रहणा, सिर्फ रात रात नै समाधि लेणी सै। ठीक सै महाराज, तमने जो करना है ना, करो, पर म्हारी समस्या नै मिटा दे। इसके लिए तूने मेरी रात में रहने की व्यवस्था करनी पड़ेगी, और वो भी बिल्कुल एकांत में, ताकि मैं अच्छे से ध्यान में बैठ सकूं और मुझे कोई डिस्टर्ब भी ना करे। ठीक सै महाराज, तेरी सारी व्यवस्था कर दूंगा, तम चिंता ना करो। ना, थारे जिसा के होते हुए म्हारे जिसा नै चिंता करण की के जरूरत है? एक बात और, तन्नै कुछ खाद्य सामग्री का बंदोबस्त और करणा पड़या करेगा। के सामग्री लाणी है महाराज? अरे कुछ खास नहीं, एक तै ठंडा, दो नमकीन के पैकेट, थोड़ा सा सलाद अर एक इंग्लिश का आधा। अरे और सुण, मैं उसमें कुछ मंत्र मारूंगा, वो तन्नै लेणा पड़ेगा। I means उसको खाणा पड़ेगा। के महाराज, यो तो दारू पीण का सामान सै। हाँ, इसनै दारू पीण का सामान मत ना कह। या सामग्री तै बड़्या बड़्या के कष्ट मिटा देती है बच्चा। देख, जै तन्नै अपणी समस्या का समाधान करवाणा सै ना, तै यू सामान ले आइए, ना तै पांडे जी किसी के साथ जबरदस्ती तो करता नहीं। तू नहीं तो हम तो और किसी का कष्ट मिटा देंगे बच्चा। ठीक सै महाराज, मैं सांझ नै सारा सामान भी ले आऊंगा और आपके ध्यान की सारी व्यवस्था कर दूंगा। अर सुण, इब आड़े तै डिग ले, पांडे जी को थोड़ा ध्यान में बैठने दे। अर सुण, इस बात का जिक्रा किसे तै मत करिए, सिर्फ अपने तक सीमित रखणा। ना तै किरपा नहीं बरसेगी बच्चा। ना ना महाराज, मैं किसे तै भी ना बताऊं, आप किरपा पूरी राखियो अपणी। तू चिंता ना करे बच्चा, पांडे जी का काम तै थारे जिसा पे किरपा ही करण का सै। जय बाबा की। जय बाबे की। रे सै के भगतणी आड़ै? होणी तो चाहिए पांडे, तेरे फंटरा में आए पाछे लोग हो चाहे लुगाई, सहज सी गेली कर सके सै। लागै सै बाबा आ गया। इससे पहले बाबा नै कोई और देख ले, सैर देसी बाबा नै भीतर बुला ल्यूं। जय बाबे की। बाबा, तगाजे तै भीतर आ जा, आ जा बाबा, आ जा। की बात बच्चा, इतना डर के क्यों बुलावै है? मैं हूं ना, चमचमाचम चू चू चू। बाबा, तू तगाजे तै भीतर नै मर ले, इससे पहले कोई भाई होई देख ले। चलो। बाबा, तगाजे तै। लो बाबा, बैठो। ठीक है बच्चा। इतनी क्यां तै डर रही थी बच्चा? तन्नै कोनी बेरा बाबा, उरे की लुगाइयां की नजर बहुत खराब सै। अच्छा, अच्छा, मन्नै समझा कोई कोरोना के टिक्के वाले आ रहे सैं, जाएं तो लुकती हांडै सै। ना ना बाबा, कोरोना का टिक्का तो मन्नै लगवा रखा सै। तू बस मन्नै नू बता, कौन सै वो मेरा साला जिसनै मेरा बटोड़ा फूक्या है? दक्षिणा तो ल्याई है ना बच्चा? हाँ बाबा, पूरे 2100। नू बता, इनमें तो पिक्चर क्लियर हो जाएगी ना? अरे, इनमें तो मैं फुल HD में देख के बता दूंगा। ले बाबा, बता तगाजे तै। जय बाबे की, जय बाबे की। क्यों है बाबा, दिख्या किमी? यहाँ पर तुम्हारा पहले पुश्तैनी घर होया करता क्या? तमनै क्यूकर बेरा लग गया बाबा? वो तो हमने 20-25 साल पहले तोड़ दिया था और फिर हम न्यारे हो गए और फिर हमारा यो बाटा आ गया, हमने डांगरां खातर बना दिया यो। इब हम डांगरां खातर बरतां इसनै। क्यों है बाबा, देख ली फोटो? तू तै माया की थापड़ पे बैठी सै बावली। के कहो सो बाबा, माया की थापड़? हाँ, हाँ, माया की थापड़। थोड़ा धीरे बोल, दीवारां के भी कान हो सैं। तेरे आड़े तै धन का टोकणा दब रहा सै, जिसकी कीमत लाखों करोड़ों में नहीं, अरबों रुपया में सै, अरबों रुपया में बावली। के कह रहे सो बाबा, सच्ची? पांडे जी के मुंह तै झूठ तै लिकड़ती ए कोन्या। मेरी तै जीभ नै भी ना बेरा अक झूठ के चीज हो सै। काढो ना बाबा तगाजे तै उस धन नै। पहला बटोड़े की नहीं जानेगी। भाड़ में गया बाबा बटोड़ा, तू तगाजे तै धन काढण की बता। शांत हो जा श्याम, इतना तगाजा ठीक नहीं। ये काम तगाजे के नहीं, इत्मीनान के हो सैं। देख बाबा, इस सबर नै तो तू घाल ले अपने झोले में, तू तगाजे तै धन काढण की बता। बच्चन पांडे अपना कोई भी काम अधूरा नहीं छोड़ता। अगर मन्नै फीस बटोड़ा जलाने वाले के नाम की ली सै, तो पहला वही पूरा करूंगा। चल ठीक सै बाबा, बता दे कौन सै वो? अरे ध्यान तै सुन, वो कोई बाहर का ना सै, इसी गाम का सै। अर धोती खंडका भी पहरे सै, इतने लंबे तुर्रे आला। धोती खंडवा तो आधा गाम बांधै है बाबा, तू उसका नाम बता दे ना, कौन सै वो? देख बच्चा, बताने में तो मैं सब कुछ बता सकता हूँ, लेकिन मैं नहीं चाहता कि तुम्हारी दुश्मनी बने, क्योंकि तेरा भविष्य उज्जवल है। हाँ, इतना कर सकता हूँ। वो के बाबा? जै तू कहे तो उसकी रेले माटी जरूर कर दूंगा, उसनै आपे नहीं सबक मिल जाएगा। ठीक सै बाबा, तू उसकी रेले माटी कर दे, नू बता इब क्यूकर निकलेगा वो धन? बच्चा, इसमें खर्चा होगा ज्यादा। यो तेरे एकले के बस का काम नहीं सै, इसमें तेरे पति देव का भी साथ चाहिए। पर बाबा, वो तो ना माने, और वो तो म्हारा क्यूकर भी साथ ना देवे। अरे बावली, माया के चक्कर में तो आच्छे आच्छे घूम जा सैं, वो तो चीज ए के सै। पहले तो तू मनाने की कोशिश कर, और जै तेरे ते नहीं मान्या, ते फिर यू बाबा बच्चन पांडे बना होगा। आप यो भी कर सको हो बाबा? मान जा ते ठीक सै, ना ते इस बच्चन पांडे धोरे ले आइए, बाबा अपनी शक्तियां ते अपने आप मना लेगा। मन्नै आच्छे आच्छे घुमा रखे सैं, मेरा नाम चमचमाचम चूं चूं बच्चन पांडे हुए थोड़ा सै। इसमें कम से कम एक महीने का टाइम लगेगा। कई ढाल के तो हवन करने पड़ेंगे जो आड़े नहीं हो सकते। क्यों? जै आड़े करें तो लोगां नै पता लगे। बाबा, इसमें खर्चा कितना आ जाएगा? देख बच्चा, बाबा ते मुट्ठी बोच के जो देगी दे दिए। इसमें हवन का 1.5 लाख खर्चा आ जाएगा। ठीक है बाबा, 1.5 लाख? देख, के ढाल भैंस की तरियां मुंह पाड़ रही सै, करोड़ां की मालिक बनना चाहवै सै। 1.5 लाख में तेरा मुंह पाट लिया। यार देख, थारे बस का ना सै, जियो न्यू ए घसीट घसीट के। मैं चल्या, जय बाबे की। रुको बाबा, रुको, मैं कति तैयार सूं 1.5 लाख रुपए देण नै। नू बताओ, कद काम करना शुरू कर रहे हो? लग तीर निशाने पे। उठो बच्चा, उठो, अब तेरा भविष्य उज्जवल है। अब तू अपने पति को मनाने की तैयारी कर। और सुन, कल 11,000 रुपये लेते आना, मैं उसका हवन करूंगा, जिससे तुम्हारा पति जल्दी से मान जाए। ठीक सै बाबा, कल तू इसी टाइम आ जाइए, मैं ले आऊंगी पीसे। कती ठीकम ठीक। जय बाबे की। ले भाई पांडे, स्याणे आदमी नै सही कही सै, जब तक इस संसार में मूर्ख आदमी सै ना, स्याणे आदमी नै कमाण की जरूरत ए ना। जय बाबे की। ओ गणेश, है के गणेश? या कित आगी राड़। पर जब तै इसका बिटोड़ा फूक्या सै ना, डरे बण्या रे। अक कदे बैरण नै बेरा लाग गया हो। भाई ठीक ए कही है किसे नै रे, उल्टा काम करे पाछे आदमी के सारी हाण डर बण्या रहे। भगवान, इब भी के बचा ले। आगे तै मैं यो पक्का ध्यान राख्या करूंगा अक बिटोड़ा सिर्फ गुलाबो ए का। करणे, के बड़बड़ावण लाग रहा है? के बड़बड़ाऊंगा भाभी, तन्नै बता भी दूंगा तो तू मानै नहीं। मानूंगी, मानूंगी क्यों नहीं? बता तो सही, के बात हुई? मन्नै तड़कलावसी एक सपना आया और सपने में मन्नै देख्या। के देख्या? छोड़ ना भाभी, तू मानै तो। अरे तू मन्नै सपना तो बता, मैं मानूंगी, मन्नै म्हारी काट अड़ेगी सूं। मन्नै देख्या, अक तड़के 5 बजे सी गुलाबो लुकती लुकती थारे घेर कै नै जाण लाग रही थी। उनका घेर भी तो उड़ै ए सै, हो सकै है वा अपणे में जांदी हो। मैं भी न्यू ए सोच्या था, पर तू आगे तै सुण। हाँ बता, आगे के होया? फिर उसने अपनी गोज में तै माचिस काढ़ी। अर फिर न्यू देख्या, अर फिर थारे बटोड़े पर ला दी माचिस। 2 मिनट में पकड़ पाट गया। हे भाइयां की। पर मैं तो उसने पकड़ने आला था भाभी, पर ऐन टाइम पे भोलू चाल आया और उसने मैं ठा दिया। ना करणे, मैं ना मानती। सपना तो सपना हो सै, और फिर सपना का हकीकत तै के लेणा? मैं जाणू था चंद्रो भाभी, तू न्यू ए कहेगी, पर तन्नै न्यू नहीं बेरा अक लोग न्यू कह्या करें, तड़कलावसी का सपना साचा होया करे। अर या बात मैं न्यू ना कह रह्या अक गुलाबो तै मेरी दुश्मनी सै, ना भाभी ना, दुश्मनी अपनी जगह, अर बटोड़ा का फूकना अपनी जगह। पर करणे, गुलाबो गेल्या तो मेरी अच्छी बोलचाल सै, कदे लड़ाई भी नहीं होई, वा मेरा बटोड़ा क्यों फूकेगी? अरे भाभी, तू तो कती ए भोली रहेगी। तन्नै कुछ ना बेरा, लोगां का आजकल कोई भरोसा नहीं होता। बाहर तै कुछ हो सै और भीतर तै कुछ। पर वो तो न्यू कह रहा था, लोग सै लुगाई कोनी। कौन के कह रहा था भाभी? ना, ना, कोई कुछ कोनी कह रहा था। देख भाभी, तू म्हारी सी मुंह लागती भाभी सै, तेरा दुख मेरे तै देख्या ना गया। जिब तो मन्नै यो सपना लेणा पड़्या। अर तू उस गुलाबो नै घाट मत मानिए। 25 साल हो लिए मैं उसनै जाणती नै। मैं जाणू सूं उसे रह नै। घाट ना सै वा। तेरी बात मन्नै थोड़ा थोड़ा यकीन होवै तो सै। इसा हो तो सकै है, वा लुगाई कुछ भी कर सकै है। बात सुण, थोड़े थोड़े यकीन नै तो भेज दे तेल लेण, अर तू उस पै पूरा यकीन कर। अर आड़े तै न्यू कर, सीधी जा उस गुलाबो के घरां, अर जाके पाट दे उसकी चोटी नै। ये गई मैं तलाकण धोरै, फिर उसनै मैं बताऊंगी बटोड़ा फूकण का नतीजा क्या हुआ है। अरे चंद्रो भाभी, न्यू तो बता दे तू काम के आई थी। पहले मैं उस तलाकण का हिसाब कर आऊं, फिर बताऊंगी काम के था। ले भाई करणे, इब इस चंद्रो के उस गुलाबो के नाम का इसा बहम बांट दिया अक यो नहीं सै लिकड़न का। इब तन्नै कोई टेंशन नहीं, इब तो आराम कर। गुलाबो, ए गुलाबो, बाहर निकल। तेरी चोटी नहीं पाड़ दी ना तो आज मेरा नाम भी चंद्रो नहीं। चंद्रो काकी, क्या हो गया? क्यों इतनी गर्म हो रही है? कित सै वा चंबो चाली? ऊपर तै तो वा इतना मीठा मीठा बोलै है और पाछे तै इसे इसे कारनामे करै है कि अच्छे अच्छे लोग भी शर्मा जां। अरे जब किमे होया भी होगा, पहलां शांति तै बैठ, एक गिलास पाणी पी, फिर बता के बात होई। मन्नै कोनी पीणा थारा पाणी पूणी, बस तू मन्नै नू बता दे कित सै वा चाली। गुलाबो काकी पठान नै स्टेशन पर छोड़ण जा रही सै, उनका घर तै फोन आ गया अर वा शाम तै आवेगी। तू कह दिए उसनै, चंद्रो आई थी, तन्नै छोड़ै कोनी। काकी, किमे होया भी होगा, तेरी अर गुलाबो काकी की तो बहुत बढ़िया बोलचाल सै। बोलचाल वाला काम तो उसनै रख्या कोन्या। अब तू नू बता रमेश, आज तक मन्नै थारा कदे किमे बुरा करया सै? ना काकी। फिर उस गुलाबो नै म्हारा बटोड़ा क्यूकर फूक दिया? यो के कह रही है तू काकी? अक थारा बिटोड़ा गुलाबो काकी ने फूक दिया? इसा नहीं हो सकता। इसा ही होया है रमेश, कम तै कम 10,000 का बिटोड़ा था मेरा। पैसा की तो कोई बात ना काकी, पर यो बात मैं नहीं मान सकता अक गुलाबो काकी इतना घटिया काम करेगी। आजकल लोगां का किमे नहीं बेरा लागदा, मुंह पर कुछ हो है और पीछे तै कुछ। पर काकी, तन्नै इस बात का कुकर बेरा लाग गया? थारा बिटोड़ा गुलाबो काकी ने फूक्या सै। तू रहण दे रमेश, घणा वकील बणन की जरूरत कोनी है। तू बस गुलाबो नै नू कह दिए, चंद्रो तन्नै छोड़ै कोनी। यो के था रमेश? आंधी की तरियां आई और तूफान की तरियां चली गई। एक बात तो पक्की सै, चोटी तो जरूर पाटेगी, पर नू नहीं बेरा किसकी पाटेगी, या तो बाद में बेरा लागेगा। ओए, काल का मेरा ब्याह है, बरात में चालोगे? तू बरात में चालेगा? नाचना भी पड़ेगा। अरे, यो कौन सा महापुरुष जो ब्याह के नोते देण लाग रह्या सै? जाण ना पहचान। अरे, यो सै सुरते का छोरा प्रकाश। फेरे होते इसकी बहू अपने यार गेला भाजगी थी। जब पाछे बेचारा बावळा हो रहा है, कदे कदार ते ठीक रह है और कदे इसका बहू का दौरा पड़ जा है। मैं इस बीड़ी ने जला लूं? अरे जकोई, जलाण खातर ते दी है या। मैं नू कहूं था, एक बीड़ी अपनी बहू खातर और ले लूं, वा मेकअप कराण जा रही है, बस आती होगी, आंते म्हारे फेरे होवेंगे। अरे वा मेकअप करण ना जा रही, वा तो तेरे मेकअप करगी। ना तू ब्याह छोड़्या, ना तू रंडवा छोड़्या। अच्छा भाई, मैं चालू हूँ, कल बरात के टाइम पे आ जाइयो। तू कति सही कह रहा भोलू, इस भाई गेला भी कति कसूती हो रही है। हे भगवान, इसी ते किसे गेला बनाइए मत। बता इब यो भाई अपने आप ने कौन सी कैटेगरी में रखेगा? रंडव्या की में अक ब्याह थाए आळा में। अरे भाई, इसका के कसूर सै? टेंट की रजाई अर भाजी ओड़ लगाई किसी की नहीं होती। अरे कदे तेरी भी नहीं है भाज्या, इसकी ढाला कदे पागल होया हांडै। अरे ब्याह तो जब होगा ना, जब मेरे बाबू ने अपनी दुश्मनी ते फुर्सत मिलेगी। अरे तू या बात कति ठीक कह रहा सै, जब तक काका आजकल उल्टे सीधे काम करता हांडे जा सै। अरे के बात कर रहा भोलू यार तू? बाबू इस उम्र में ब्याह कराओगा? अरे ओ डट जा, इतनी भी आगे की मत सोचे। फिर तू ये बता दे के उल्टा सीधा काम कर दिया? अरे वो दो-तीन दिन पहला चंद्रो काकी का बटोड़ा ना फूक्या था के? हाँ तो? अरे वो कारनामा भी काका का था। ना यार, बाबू तो इतना घटिया काम ना करे, यो जरूर तेरा आइडिया पाओगा। अरे आइडिया तो मेरा ही था, कही थी गुलाबो काकी का और फूक दिया चंद्रो काकी का। इतने घटिया घटिया आइडिया ते तुम दुश्मनी ले काढ़ो हो, इसते बढ़िया गुलाबो के सर पे दो चार लठ ए ना पाड़ दो। अरे लठ तो मारना चाहूँ, पर काका भी तो मारण दे। अरे तू भी तगाजे तै ना गुलाबो काकी ने किडनैप कर ले, मैं भी बड़ा काढ दूंगा दो चार लठ प्या के। अरे माड़ी सी शांति राख, इब जीती ने वा दवाई ना मिली है, बस दवाई मिल जाण दे, जब बैठा देंगे उसने। इब तगाजे चल, बाबू छो मार रह्या होगा घरां। ले रमेश, देख तेरी खातर के ल्याई। ल्याण के तू मेरे ताहीं हाथी घोड़े ल्याई सै। अरे रमेश, न्यू कुकर बोले है उखड़्या उखड़्या? काकी, मन्ने तेरे तै ये उम्मीद नहीं थी अक तू यो इतना घटिया काम करेगी। गुलाबो, कदे करणे ने तू देख ली हो, उसने रमेश तै बता दी हो कि मैं उसके प्लाट में सैनक धर के आई थी। देख, मैं इसतै कुछ पूछण लाग रह्या सूं। अरे बेरा ना कौन से ख्यालां में खो गी। इब के सोचण लागी? कुछ ना, मैं तो न्यू सोच रही थी कि मन्ने इसा कौन सा उल्टा काम कर दिया जो तू मन्ने इतनी कहण लाग रहा है। देख कितनी भोली बन रही सै, जणू तो इसने कुछ बेरा ही कोन्या। मन्ने तो लागे इसने पक्का बेरा लाग लिया। इब छुपाण में कोई फायदा नहीं गुलाबो, चल इसने बता ए दे। देख रमेश, इसमें मेरी कोई गलती कोन्या, मैंने जो भी करया है ना, अपने परिवार की भलाई खातर करया है। बता, उस चंद्रो का बिटोड़ा फूकण में अपने परिवार की कौन सी भलाई होगी? के? चंद्रो का बिटोड़ा? मैं क्यों चंद्रो का बिटोड़ा फूकूंगी? अरे, या बात तेरे तै किसने कह दी? और कौन कह था? वो चंद्रो काकी आई थी, आड़ै आग फूकती, 10 बात सुणा के चली गई। मन्ने लागे है रमेश, जरूर चंद्रो के कान भर दिए किसी ने मेरे खिलाफ। मैं क्यों उसका बिटोड़ा फूकूंगी? अरे वो तो न्यू भी कह रही थी, अक कह दिए गुलाबो ने, छोड़ूं कोन्या कती। हाँ, छोड़े कोन्या। मेरी तलाकण ने गाल में घसीट घसीट के पीटूंगी। मगर तू किसके बारे में कह रही थी काकी? अरे ना रे, कुछ ना, मैं तो मेरी और करणे की दुश्मनी की बात कर रही थी। चल ठीक सै, संभाल लियो सुंदरो नै, पर मन्नै लागता कोन्या वो इतनी आसानी तै मान जाएगी। तू चिंता ना कर, मैं उसनै अपने आप देख लूंगी।